फ़ैसिलो थियो निगरान दौर में ارسا एक्ट में तरमीम थी, उन तहत अवां जी हुकूमत अचण बाद नोटिफाई थी वियो, ऑफिसर रखिजी वियो, तव्हां सिर्फ़ु मज़म्मत कंदो या सिर्फ़ु को वॾो रोल अदा कंदो? ॾिसो, वज़ीर आज़म सां ॻाल्हि थी आहे हींअर CM साहब जी, ऐं उन वज़ीर आज़म सां यकीन ॾियारियो आहे त इन नोटिफिकेशन खे असीं सस्पेंड कयूं, ऐं उनखे वज़ीर आज़म साहब खे CM साहब ॿुधायो आहे त जेका CCI जा मिनट्स आहिनि उन में इहो क्लियरली लिखियलु आहे त इहा जेका पोस्ट आहे बाय रोटेशन कंदा ऐं सूबनि मां ई थींदो, मेंबरनि मां ई हिकिड़ो माण्हू इन जो थींदो। एक्ट क्लियर आहे। वाटर अकार्ड जो स्पिरिट इहो आहे त अॻु में त इहो डिपार्टमेंट सॼो फेडरल हलाईंदी हुई, वापडा हलाईंदो हो, वापडा खां वरितो ई इन करे वियो हो त हिकिड़ी इंडिपेंडेंट बॉडी हुजे जेका हलाए, जिन ते कंहिंजो इतराज़ न हुजे। त हींअर वज़ीर आज़म साहब सां ॻाल्हि थी आहे, मुंहिंजे ख़्याल को 15-20 मिंट पहिरीं, अधु कलाक पहिरीं। अच्छा, यकीन ॾियारियो आहे त हिनखे सस्पेंड कयूं। न सिर्फ़ु ऑर्डर सस्पेंड थींदो या एक्ट जेको निगरान काबीना कयो उहो बि सस्पेंड थियो? एक्ट असांजो मुतालबो इहो ई आहे उन्हनि सां त एक्ट वेंदो असेंबली में, असेंबलियूं अची वियूं आहिनि, असेंबलियुनि में डिबेट थींदो, सेनेट वेंदो, ऐं असेंबलियूं कॾहिं बि संद हिनखे पास थियण। अच्छा सर बताइएगा कि